हो संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कैसे चलत हे, कमेंट करके जरूर बताहू जी। त संगवारी हो, आज आए हे मोर सहेली मन ह, स्कूल फ्रेंड। त चलो मिलवाहूँ आप मन ला, व्लॉग में बने रहो। अरे दे बेटू आवत हे हाथ धो के मोर भाव्या ह। चल बेटी चल तो मिलाबो मौसी। अउ एक झन नानी, एक झन हमर बुआ लगे संगवारी हो, सहेली के साथ साथ मोर बुआ ए। अउ ये दे हमर मन के चलत हे मैगी पार्टी, मोर बहिनी ह बनाइस हवय। अब खाबो हमन मिलजुल के, स्कूल के दिन ला याद करबो जी। कभू काल मिले हन शादी के 4 साल बाद। 4 साल बाद अब पहली बार मिले हन। कैसे जी? पूछना था। कहीं भी कहा तो उठना। जय जोहार संगवारी हो। अउ? अउ का? बस। अब ये देख, हर बेटा। मोर टकलू बेटा। हाँ, एकर टकलू बेटा, मोर बेटी खौ लूट के खा दिस। कैसे? जूठा खात हे। कुछ नहीं हुआ भाई, भाई बहन प्यार बढ़ी कैसे? हाय बोलो बेटा। हाय। हाय। चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो। ए प्रणाम ए करत, जय जोहार कहत हे। जय जोहार कहत हस। हाँ। मोर व्लॉग ला देख देख के सीख गेस का जय जोहार हाँ, कह के? करा। ले चल जय जोहार ए कर। संगवारी हो के सीख गे रही। चल ले ना। ऐसे कर। जय जोहार बोलो। बोलो। नहीं कर। अरे हो, ए हरे मोर बुआ अउ सहेली दोनों। ए वो। हाय संगवारी हो। राम राम, सत नाम। शर्मा गे। लजाथे संगवारी हो। ले काही नहीं हो, लेकिन मिलिस तो आप मन से, है ना? बचपन के याद ताजा हो गे संगवारी हो। हाँ, ई मन सब तीजा आहे अउ मैं ना अपन तीजा छोड़ के इकरे मन बर आए हो। भागत भागत। हाँ मम्मी। हाँ? खाना कहत। चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। बिकट गर्मी, तेकर टीवी जगह भी मतलब बलाए हवा, थोड़ा देख लू ऐसे के, के अब जाके अंदर में खाबो, पंखा बदे चलत हे तिहा भाई। ना बेटू, चल जाबो। ए दे संगवारी हो, हमर मैगी निकल चुके हे अउ मोर बांटा का अता पता नहीं है। ए दे बीच छकाऊं का। सबला झन खा देबे वो। हैं? अउ ए दे नोनी हम मोर सब्सक्राइबर है, मोर वीडियो ला देखथे संगवारी हो। नहीं देखा जो? देखथस ना? अब कैसे बोलथस तो आ जाथे मोर वीडियो हो। हैं? हाँ, बोल के करथस कि नोटिफिकेशन आथे तैसे लगथे, सब्सक्राइब करे होही त। ए, बहुत ओतियाई लइका हे दे ह। चल तो अपन नाम बता तो। ए मम्मी वाले, चल तो अपन नाम बता। हैं? अपन नाम नहीं पता तोला? एकदम खा अपन, संगवारी हो, एकदम खा अपन, देख, मतलब, कतना मया, तो भारती। हाँ। झारा तक नहीं। ए दारी प्लान बनाबो जी, घूमे जाबो। सबको झन जाबो। कहाँ जाबो बतावा? मैं जगह नामो नहीं जाना चाहता। जाबो, जाबो। जाबो। कब बनना हम सबको? बरसात में जाना, ठंडी में जाबो। कौन कौन कुम्हारी के हो संगवारी हो बताहू, हमर मन के प्लान जमत हे, हमन कुम्हारी आए के प्लान जमावत हन, कभी भी टपक सकथन, बताहू कमेंट करके, काकर काकर घर हरे। तो बने सीधा भी जाबो, ओकर मन खाए बर, का बहुत बहुत सब्सक्राइबर मन रहिथे, बहुत गर्मी है, पानी जमा भी भाग्य मोरे ऊपर गिर गया। सकलो मन नहीं आवत हे। तो हमन अब बनाबो रील्स वीडियो यादगार पल के लिए। ऐसे म घर चल दिही त देखहूँ जी, अउ तहूँ देखबे जी। जब भी मोर याद आही त व्लॉग देखबे त मोर व्यू बढ़ जाही, पैसा वो मिल जाही। आधा देबे, आधा देबे। हाँ, आधा दूँ त 50-50 जी। हाँ, ठीक है, हाँ। आधा, हाँ। आधा पेमेंट आही देबो ना भाभिया? भैया नहीं देबे, मोर अकाउंट में डाल देबे। तहन बदला में रक्षाबंधन में ले लेबे भाभिया, हाँ? हाँ। देख तो, मोर बेटू चल नाना फोन कर। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा। दो तीन ठो हमन हर ऐसे वीडियो बनाबो, तेखर बाद मिलबो। घर जाबो कहाथे, लेट भी होवत हे भाई, मला देख ना, आज रुक जाओ कहत हन, नहीं रुकत हे संगवारी हो, जाहूँ कहत रेमटी ह। बजर्री। हमन अइसे झगड़ा होथन संगवारी हो, बिक्कट झगड़ा होवन, हमन पढ़न त न जी। ये बड़ी रसगुल्ला सब टाइप के दरी खात हे। कब खा ले? रवि लाई रही तिल। कब खा ले? झूठी। अरे मंकी, मंकी है। देखा संगवारी हो, सोझे झूठ बोलत हे, मोला रसगुल्ला ला अपने खा खा के मोटाए हे, मोला कहत हे उल्टा। कहाँ है मंकी? चला ब्लॉग में बने रहा संगवारी हो, मैं तो सब्बो मोर पोल ला खोल दी बे। नहीं ना, कैसे हंसत हे? अपन हम मोटी हे, देख ना, खा खा के मोटाए हे, मोला कहत हे। त बरबट्टी कहाँ मोटाए? त मतलब मोटाए गोली दवाई ला। मैं मुनगा ते बरबट्टी। तै मुनगा नहीं, तै कद्दू। तै का तुरैया। हाँ, आ बेटी, चला संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, हमार मन के तो इसमें चलते रही। मारूंगी। लेकिन बहुत दिन बाद मिले हैं। हाँ, 4 साल बाद, 4 साल बाद। बहुत मिस करे हटरी तोला। अब पढ़े जाबो का? ओ, अपना कुकिंग क्लास है, वो कुकिंग क्लास। मोर सहेली तो पूना में आईटीआई करत रहिथे ना, ओ बोलथे, "चल ना रे, वो आईटीआई करे जाबो," ऐसे कहिथे, मजा आथे। मार, मार। ले, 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 भाई के, भाई के। भव्या, बाय कर दे बेटू। बाय, जा फिर अब चल नहीं मारा हो। दहशत में हो गई तो। डरा गे रहिस रे। बाय बेटा। बाय कर दे बेटू, चल बाय। हाँ, बाय। बाटल तो पकड़े हो रे, बाटल मन ला। नहीं पकड़े, भुला गे बाटल ला दे। संगवारी हो, इहू सगा मन जावत हे दे घर। टाटा। दादा देखा तो दीपेंद्र वाला भगा रहा। हाँ, कैसे गलीच गलीच जात हे। तहू मन जात हो रे। बाय बाय। बाय, देखो भाभी खो देवत। संगवारी हो, सब सगा मन चल दिन। हाँ बेटा, दे बंदर मन परेशान करथे संगवारी हो। बंदर ल खेदारहा। चला अब नेक्स्ट ब्लॉग में मिलहूँ संगवारी हो। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू, वीडियो ला शेयर कर दू। बहुत दिन बाद मिले हन अपन सहेली मन से, बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। अउ बहुत देर बैठे रहिस हे, ओखर बाद अभी गिस हवे शाम के, अउ फिर कभी मिलबो। अभी तो चल दिन। मिस you रे, सब वीडियो देखत हव ता। अब फोटो भेजहूँ, फोटो खिंचान संगवारी हो, रील से वीडियो बनाए हन। बिल्ली, बाय कर बेटी, भाव्या, भाव्या। अउ आहू जल्दी जल्दी मोर से मिले बर। मोर सहेली मन ह, मोर स्कूल फ्रेंड मन ह, जो जो मोर ब्लॉग देखत हव, सब आहू मोर घर, मोर से कांटेक्ट करहू। ठीक है, टाटा, अपन अपन ख्याल रखू।